बूढ़ियों से कहल जाई। हाँ, शंकर जी या पार्वती जी रहे लोग। तो शंकर जी मंदिर में अपना इतना मगन रहलन, इतना मगन रहलन कि मंदिर से जल्दी बेरा टाइम से घरे ना जास। तो ना जास तो कैसे मगन रहलन कि उनके तो नागिन लपेट के बैठल रहली। तो नागिने में अपना मगन रहलन कि सबसे तो प्यार हमार नागिने बाड़ी, हमारा लपेट के बैठल रहला। हाँ, खूब आनंद मिले। हाँ, पाला खूब ठंडा उनका के मिले। अब जोर लागे। अब हम ना कहब हेंगा कहतनी। तब जैसे कि उनका से उनका बहुत ही रहे कि शंकर जी कहाँ से जौन धन बाड़ी तो हमार नागिने ने बाड़ी कि हमरा के अगोर के बैठल बाड़ी। तो अब घरे जास तो पार्वती जी कहस कि रउआ काहे इतना कुटाइम आवतनी, बेरा से आवत नहीं खी। आ तो नहीं जानत कैसे बेरा पाई, सब शिष्या लोग हमार पूजा करत आलो तो कैसे मंदिर छोड़ के आई। मंदिर हमारे खातिर सब शिष्या जाता मंदिर में फूल जल चढ़ावे खातिर, हम घरे आके बैठ जाई। कहली कि ठीक बा। अब एक दिन देखली, 2 दिन देखली, तीसरा दिन देखत रही आके उ तो नगिनिए लपेट के इनके बैठल बाड़ी। तब कहत रही कि ओहो यही से ना हमार शंकर जी जल्दी घरवा नहीं खन जात, यही नागिन में लपिटाइल बाड़न आ यही में मगन बाड़न, हमारा के का जाना तारन। कहली कि रहा बस उठली, बस नगिनिया के 4 खाड़ा क दिहली काट के, चारों खाड़ा चारों कोना मंदिर में भीतर गाड़ी दिहली आ गाड़ी के चली गईली घरे। जब घरे गईली तो कहली कि अब देखी तो अब शंकर जी के आवत रन, अब देखी तो के आवत रन, आज से करा आवत रन कि कुबेरा आवत रन। वही दिन अब शंकर जी अब सकरा तनी चल गला, लेकिन मन उनकर बहुत दुखित ही रहे कि ओहो ऐसन गलती काम हमार पार्वती जी कह दियली कि नगिनिया के काटे के खाना क के गाड़ी दिहली। तब कहतरी कि शंकर जी रोज दिन तय आवत रहनी तब खुशी मंगल से रहत रहनी, बोलत रहनी, चलत रहनी, आज काहे मनवा उदास बाटे। आ तो सुना, अब जब तू आपन कैले बारू तो तू अपन वाली क ले बारू, कौनो बात नहीं खे। हमार मन के का ले बारू, हमार तो मन यही मगन बा, काहे बा कि एगो के न तू करबू, लाखों हमारा खातिर मंदिर में मरत आदमी, हमरा लाखों शिष्या बाड़ी स, लाखों शिष्या हमरा लगे जात रही स, लेकिन तू तो अपन वाली कैलू है न, तू तो बुझत रहलू है कि नगिनिया के काट दे तो शंकर जी पूजा एथिया छोड़ दे हन मंदिरवा। हम मंदिर ना छोड़ब, एगो नागिन के न काट देलू, सब शिष्या हमरा खातिर मरत, हम शिष्यन खातिर मरतनी। ठीक, अब तो चारों कोना, एक कोना बेलपत्र जाम गए, एक कोना भांग धतुर जाम गए, एक कोना कनैला जामी गई, एक कोना मैंने चारों कोना वहाँ जामी गई। अब जे जाओ से चारों फूलवा उतार के सामान तो वही में रहे, चारों फूलवा उतार के अब भीतर से भीतर चढ़ा दे। कहलन शंकर जी कि बहुत बढ़िया काम कैलू है, तो कौन कहे कि हमार गाला बच गइल बा। अब तो चारों कोनवा से तो उतार के हमारी कपड़े पर चढ़ता। अब वही तो वो मानत नहीं कि हमके लपेट के बैठ रही है, अब तो हमारी कपड़े पर चढ़त रही। अब बताओ का करबू। तो ये शंकर जी रौरा में इतना ज्ञान बा, तो हाँ इतना ज्ञान बा कि तू नागिन के काट के चारों कोना कैलू है, लेकिन जे जाता उतार के फूलवा हमारे पर चढ़ावता। ये बताओ कौन तोहरा के फायदा मिलल है, कौन फायदा मिलल है। अरे पर्वत पहाड़ पर से आ धरती पर से हमारे के मान जान बा, हमारे खातिर लोग मरता, लेकिन तू आपन वाली जौन कैलू हो लेकिन ठीक ना कैलू हो। तो कहतरी कि शंकर जी अब से तो हम गलती कर दिले बानी, लेकिन अब से हम गलती रौरा संगे ना करब। अभी गलती के रौरा हमरा माफी मांगतनी। सही बात बा, जो हम 4 गो कोना में गाड़ देने थे, चारों फेरा तैयार हो गई, फिर रौरी के चढ़े लागल सब। अच्छा तो कहलन कि हाँ
विश्वास कर न लिहलू तो हाँ हम विश्वास कर लेनी। तो प्रेम से बोला शंकर भगवान की जय। हरा हरा महादेव माई भवानी सच्चे दरबार की जय।